सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली में नया सीएम के चयन लेल कवायद शुरू। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी परीक्षा पर करतन चर्चा। बेंगलुरु में आज से शुरू हो रहा है एशिया के सबला बड़गर एयर शो। ये 14 फरवरी तक चलत। महाकुंभ में फिर से उमड़े लगल रखे बड़ी संख्या में श्रद्धालु के भीड़। शासन प्रशासन के सतर्क रहे के है जरूरत। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलन मनेर शरीफ दरगाह पर चादर पोशी। राज्य भर में मनरेगा 199.62 लाख पेड़ लगौलक है। गोरखपुर से बेतिया होते पटना लेल चलावल जाए वंदे भारत एक्सप्रेस। आखिरकार मणिपुर के मुख्यमंत्री बीरेन सिंह अपन पद से दिलन इस्तीफा। छत्तीसगढ़ के बीजापुर में मुठभेड़ में 31 नक्सली हो गए ढेर, दूगो जवान भी शहीद होलन है। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान सेना के लिखलन चिट्ठी, कहलन सेना संविधान के दायरा में रहे। खामनोई से मिलन है हमास के नेता। अमेरिका में पढ़ाई करित भारतीय छात्र के सतावे लगल है निर्वासन के डर। चीन में बौद्ध सूत्र के कैल जाए अनुवाद। बौद्ध ग्रंथ कंजूर के साथे महाबोधि मंदिर के चारों ओर परिक्रमा कैलन बौद्ध भिक्षुक। बोध गया के निरंजना नदी में 70,000 साधक अंतर्राष्ट्रीय शून्य महारिट्रीट में लेलन भाग। टेकारी आज अपन पुरान थाना छोड़ के नया थाना में शिफ्ट कर जाए। इमामगंज के लावावार में चारों दने हो रहा है विकास, कहे से कि यहाँ मुख्यमंत्री के अपन काफिला के साथ आवेला है। शब्द साधक मंच हिसुआ कल हिसुआ में 10 गो साहित्यकार के कैलक सम्मानित। सभ्य साहित्यकार अलगे अलगे क्षेत्र से सम्मानित कैल गेलन। गया, नवादा, पटना, नालंदा, शेखपुरा के साहित्यकार बड़ी संख्या में भाग लेलन। आओ अब कुछ खेल के समाचार। दोसर का वनडे में भी भारत इंग्लैंड के हरा के सीरीज में अजय बढ़त 2-0 के ले लेलक। रोहित शर्मा लम्हर समय बाद ठोकलन शतक। बाकी कोहली फिर से हो गलन फिसंडी शामिल। ऑस्ट्रेलिया श्रीलंका के 9 विकेट से हरा के क्लीन स्वीप कर लेलक। न्यूजीलैंड पाकिस्तान के पहलका वनडे 78 रन से हरा दिलक। उन्हें श्रीलंका के दिमुथ करुणारत्ने ले लेलन क्रिकेट से संन्यास। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 72 घंटा के भीतर न्यूनतम तारा ऊपरे चढ़ सका है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।